बीड़ी पिए होठ जरे मुंह कलुआ, चेहरा दिखाए बेंदरा भलुआ। कई रापचिक टूरी हे यार। अबे, ऐसे नहीं बोला, वो तोर भौजी। पतली कमरिया मोरे। एकर बाल हवय जी। साले सुअर की औलाद। का देखत हव? मोर ताकत ला देख के साइलेंसर ह डरा गे, एकरे चलते अपन टूरा ल भेज दे। कहूँ 5 मिनट अउ तीरे रहतेंव ना, साइलेंसर का गाड़ी के फोकला निकाल देतेंव। चल घुच। त गाड़ी के तो फोकला नहीं रहे हो? हाँ, नहीं रहे, तभे तो निकालतेंव ना, रतिस तो थोड़ी निकाल सकतेंव। ये होथे का हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। ओ कथा का मैं तो। हाँ, मैं बाजीगर, सबसे अलग, सबसे असली, डिफरेंट कैलिबर। जिसने भी ये सोचा कि मैं डर गया, वो साला अर्थी पे अपने घर गया। रात ये सही, मेरे पेट को उधरती है रे, निपोरी। का शर्मावत हस? पूरा तो बेइज्जती करा डारेस। इसने एंट्री कोन लेथे? अरे, इंस्टाग्राम में टूरी बन के वीडियो बनाबे ना, तो वीडियो खतरनाक वायरल होथे, तेकर सेती मैं टूरी बन के वीडियो बनात रहूं। वो तोर इज्जत बचाए के चक्कर में ना, फट से साया अउ ब्लाउज ला उतारे हूँ, लेकिन मेकअप ला पोछे बर भुला गया हूँ। प्यारी समझ गई। अब्बड़ बेर हो गे, तिही से डायलॉग बोलत हस यार, हमू ला एकाठन तो डायलॉग बोलन दे। प्लीज सारा बेटा नीलेश भैया। तुमको लाज शर्म लगता है कि नहीं? ते मोला बकेस रे, तोर दाई ला कोलिहा ले गए। मैं कुकुर के पूछी ला धर के कसम खात हूँ। ओ तेरी बहन की लग गई। धर बेटा मिट्ठू ला। गजब बेइज्जती है। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं। ये मजदूर कहाथे कुतिया, पथरा के लेग पीस को पाउडर बना देता है और चुपर घलो लेता है। तेरी क्यों हवा निकल गई ढोंडू? अब ते देख बेटा। ए, सूर दांत की औलाद। अबे ते हीरो हरस कि सेप्टिक धोइया, जब देख तब गोबर ला साफ करे देथस। अबे साफ के बात मत कर, बिना कैंची के तोर चुंदी ला ऐसे साफ करहूं ना कि जिंदगी भर तोला सैलून जाय नी लगे। कैसे? रापा म तोर मुंडी ल खपट के सीधा निपटा दूं ना, अउ मरे के बाद सैलून जाथे कि नहीं तेला यमराज तिरन पूछ लेबे भाई, मोला नहीं पता। ओ कथा का मैं तो। अब चुपचाप भाग जाओ बे, नहीं तो अपन गोबर वाला थोथना ला चुमवा दूं। देखबे अब thank you बोली। सुन। अरे नहीं लागे पगली, मोर सब पता हे काय बनवा। लगबे नहीं करे तो मोर कर्तव्य हे। रोगहा मुंह ला धो के, गोबर गोबर बस्सावत हे। गजब बेइज्जती है। बाबू, मैं सुने पैसा में बहुत ताकत होथे। अरे, बहुत ताकत होथे। त 3 दिन हो गे रवि खेत में हार्वेस्टर ह सटके, उहिला 10 रुपया के नोट में बांध के खिंचतिस नहीं गा, अउ ताकत कम पड़तिस त 100 रुपया के नोट ला डाल लेतिस, अभी तक रवि खेत सफाचट हो गे रहतिस। ए दद्दा, गलती से मैं आइंस्टाइन टूरा पैदा कर डरेंव तइसे लागथे। देबे माचिस ला। ये ले ले। ये खाली हे बे। तऊ माचिस नहीं हे घर में, चूल्हा में जला ले। अरे, अग्नि देवता होथे, एमा बीड़ी उड़ी नहीं जलाए जाए। ये बड़ी अच्छी बात कही आप। कौन है ये पागल आदमी? ए हा चूल्हा नो हे भाई, ले एमा जला ले। ये होथे का हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। ओ कथा का मैं तो। जे दिन मैं मरहूं अउ मोला जलाना रही, ते दिन ते कइसे करबे रे? अपन ऊपर पेट्रोल डाल के आगी लगाहूं। अच्छा। तोला मैं अपन नवा सेटिंग समझ के जोर से पोटार लूहूं बाबू। मैं तोला नहीं सकंव दादा, मैं जात हंव काम में। जिया नाई लागे रे कारी, जिया नाई लागे। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। कैसे बे, मोर पैसा ल कब देबे? ये 2-4 दिन में दे दूं दाऊ। साले तोर डौकी मरिस हे त दसगात्र कराए बर मोर से उधारी ले रहे हस। आज साल भर हो गे, मोर पैसा ल दे नहीं हस। बता, मोर पैसा ल कब देबे? अबे मोर बाप के कला छोड़। अबे तोर गर्मी ल ना मोर पैसा ल चुकाए के बाद दिखाबे। आज शाम तक मोला मोर पैसा मिल जाना चाहिए, नहीं तो ठीक नहीं बनही। चलो रे। बाबू, एक बेटा पैदा काबर करे हस? आज कोई भी आथे अउ हमला कमजोर समझ के हमर कालर पकड़ के चल देथे। उहिल दू चार बेटा पैदा करे रहिते ना, त आज काकरो हिम्मत नहीं होतिस हमर ऊपर हाथ उठाए के। देख बेटा, गधा 100 बच्चा पैदा करथे, तभो ले सिल लोढ़ा लानथे, लेकिन शेर एक बच्चा पैदा करथे अउ पूरा जंगल म राज करथे। मैं शेर पैदा करे हंव, अब साबित तोला करना हे। रख तोर पैसा। चल ठीक हे, हिसाब बराबर। हिसाब बराबर? अभी कहाँ? ते मोर बाप के कॉलर पकड़े रहे ना। तेरे शरीर में इतना खून नहीं होगा जितना रवि कुमार एक बार में मूत देता है। अब होइस बराबर। हाँ, मैं बाजीगर, सबसे अलग, सब। गांव में कुकुर माकर के कमी हो गे हे वो। अबे तैं मोर एंट्री एकदम सिंपल कर दे साले। जब मैं पैदा हो रहे हंव ना, त मोर बाप ह डीजे फोड़े रहिस हे। डीजे नहीं बे, फटाका फोड़थे। अरे, जब मोर बाप मोर थोथना ल देखिस ना, तहन किहिस, "ये का पैदा हो गे?" अइसे कहिके ना गुस्सा गुस्सा डीजे ल फोड़ दिस। अभी देख, शुरू से एंट्री लेवत हंव, तबाही टाइप से। कौन है ये पागल आदमी? ओ तेरी बहन की लग गई। अरे बस ना सारा हो, 10 रुपया काटहूं तुंहर ओवर एक्टिंग के। अच्छा। बात अलग हे कि मैं तोला खुद 5 रुपया में ला रहे हंव। ये बाबूराव का स्टाइल है। ए दादा, मुड़ी फूट गया। माफ करना, मैं गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। देख तो भाई, कोनो मेर चोट उट थोड़ी लगिस मोर जूता ला। अबे साले। चोट नहीं लगे पगला, बस तोर जूता के सांस बोजा गे। फेर 1.5-2 लाख रुपया खर्चा गा, कलेच्चे एकर किडनी ट्रांसप्लांट करके मंगाए हंव। ए साले बाटा वाले मन ना ओरिजिनल किडनी डाल देथे तइसे लागथे, जल्दी खतम हो जाथे यार। दे बे मोर जूता ला। डबो डटा रे। वइसे तैं ये बता बेटा, एती बर बइहा कुकुर टाइप काबर घूमत हस? अबे तोर बर भौजी खोजे ला हंव। साले मोर अतका दिन खराब आ गे कि मैं भौजी ल पटाहूं। अरे डोकरी अउ छोकरी रतिस त बात अलग रहिसे, लेकिन तैं बीच के रास्ता चुन रेस। I hate you Nilesh. अबे मतलब मोर बर खोजे ला हंव। मतलब तोर मोर से ज्यादा दिन खराब आ गे, साले भौजी ल सेट करत हस। तोला चुल्लू भर थूक म मर जाना चाहिए नीलेश। ले भाई थूक, मरहूं। अभी मजा आएगा ना भिड़ू। मारा लग डाढ़ा लीलदार बे। सूरज के जाती, चंदा के आती, तैं मोरे दिया, मैं तोरे बाती। ओ दो टूरी के होने वाला लइका के मैं बाप हरंव भाई, बस अब ओला पटाना बाकी हे। जा ना बे, प्रपोज कर, तभे त पटही। वाह, मैं टूरी तीरन जाहूं बे, जा ओला बुला के ला। महूं नहीं जांव। अच्छा। लेकिन आइडिया। ते काबर हमर सन लागत हस रे, बता तो, रोका। शाबाश बेटा। देखे बे, तोर भाई के पावर। दिखा तो तोर थोथना ला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। No, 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 no. अब अइसने प्रपोज करे ल जाय लगही साले ला। ओही कोंटा म वो, तोर मोर मिलना होही रात के। सुन ना, I love you. औकात देखे हस अपन, जतना पैसा के तोर पूरा खानदान एक साल म कपड़ा पहनथे, ओतना पैसा के मैं हर दिन एक ठा सूट पहनथंव। मुंशी जी, रेती तो एकदम झकास हे, एक ट्रक घर में भी गिरवा देबे। काबर मालिक? अरे टुरा अतेक बड़ बाढ़ गे तभो ले एखर रेमट बोहाथे, साले के नाक में 6 फीट के पुल बनवाहूं। गजब बेइज्जती है। वइसे ते अतका लेट काबर आए हस? अपन बेटी के वजह से थोकिन लेट हो गे रहेंव मालिक। कइसे? अरे वो का हे ना, ओकर बुलबुल के जम्मो चुंदी पाक गे हे अउ घर के डाई घलो सिरा गे रहिस हे। अच्छा। तो मोर गाड़ी के जम्मो ऑयल ला निकाल के अपन चुंदी में चुपर ले रहिस हे, तेकरे सेती लेट हो गे। हमको सिखा रिया है। उमर 16 साल, फूले फूले गाल, गोरी तेहा झम ले दिखे। अभी मजा आएगा ना भिड़ू। ओ तेरी बहन की लग गई। सूरदास के औलाद। तो लाज शरम लागथे भैया, रेती ला लइका खेले बर लाए, तेला तुमन घर बनाए बर डोहारत हव। बीच में आ गेस तेकर रे, नहीं त लंबी कूद में ना क्रिकेट के वर्ल्ड कप में ही लातेंव। तो लेटेस्ट न्यूज़ है। अउ का देखत हस? तोरे जइसे इंसान के वजह से ना हमर देश के बेटी आगे नहीं बढ़ सकत। कइसे करबे बहिनी, तोरे जइसे मोरो हाल हे, पइसा के मजबूरी के वजह से काम में आय ल पड़त, नहीं तो विश्व के दरभा टूर्नामेंट में ना नंबर 1 बेवड़ा के ट्रॉफी लातेंव। दिखा तो तोर थोथना ला। आधा पाव पिया दे गोलू। मुंशी जी, असो ए सब्बो खेत में ना चार बोरी लिपस्टिक अउ छह बोरी फेयर एंड लवली बो देबे, ताकि जे दिन मोर शादी हो, ओ दिन हम बाप बेटा ल ब्यूटी पार्लर जाय ल मत लगे। अच्छा। अउ बात जाही ना तेला पूरा गांव भर में आदमी, गाय, गरवा, बइला, भैंसा, कुकुर, कुतिया, छेरी, बोकरा सब में पोतवा देबे, ताकि जे दिन हमन बरात जान, ओ दिन मोर ससुर देख के खुश हो जाए अउ कहय, "वाह, भैंसा घलो दूल्हा बरोबर दिखत हे।" अबे गधे की औलाद। मोर माथा म सी लिखाए हे का? पापा, गाड़ी के चाबी ल दे तो। काबर बेटी? ओ काय ना, माँ के चुंदी भी पाक गे, त उहू गाड़ी के ऑयल लगाहूं कहत रहिसे। ये होथे का हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। ओ कथों गा मैं तो। राठौड़, विक्रम राठौड़। मैं नहीं। ओ तेरी बहन की लग गई। ये बाबूराव का स्टाइल है। अरे नितेश भाई, ते कइसे खेलत कूदत हस? खेलत कूदत नहीं हंव, काम करत हंव। एमेर बड़े बड़े बोल्डर रहिसे, जेन म कूद कूद के गिट्टी बनाए हंव। अब गिट्टी म कूद कूद के मुरुम बनाहूं, नहीं तो 2.5-3 लाख रुपया लगतिस, हार्वेस्टर में लुआतेंव त। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। ये काय करत हस बे? अरे मोर गुरुजी कहे रहिसे कि जिंदगी में आगे बढ़ना है ना, तो एक ठो गोल रहना चाहिए। तो गोल हो गए है, अब आगे बढ़त हंव मैं हा। नितेश भाई, ये हमर सबसे बड़े फार्म हाउस हे। आधा काम तोला संभालना हे, आधा काम मुंशी जी ला संभालना हे। अउ बाकी काम ला तोला दे दे भैया। बाकी काम क्या मालिक, मैं तो अकेले पूरे फार्म हाउस को संभालूंगी। बस मेरे लिए हर महीने 1 किलो फेयर एंड लवली ले देना। अतना इंटेलिजेंट आदमी अतना छोटे मोटे काम नहीं दंव भाई, ओकर दिमाग में लोड ज्यादा हो जाही। कुत्ते, कमीने, रोगहा, भड्डू, मेरे लिए काम नहीं था तो मेरे को यहाँ क्यों बुलाया? मतलब बाकी काम तोर बाप ला तियार देबे। चल जी। बाकी काम ते संभालबे गो, ले जा। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। साले ते अपन बाप ला काम सौंपबे बे। ते एती बार कहाँ हस गा? ओती स्विमिंग पूल में आगी लग गे। रा रा भूतवा, पेट्रोल भरन दे। हाँ, मत तक घर से। आँखी आँखी झूले संगी तोरेच चेहरा, दिल म मया के जब ले बान मारे ना। छाती कुरवा ले सागे रे। देख तो गा। ये दद्दा। का ये दद्दा? ठंडा में नहा के लिए पानी हो गे। नहाबे का उथली में का नहाथस मालिक, जाके बने गड्ढा में नहा ना। हाँ, तोर बाल्टी ल दे, मैं इही म डुबक डुबक के नहाहूँ। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। I love you. I love you too. I love you three. I love you four. I love you five. कइसे बेटा, मुंशी के बेटी तीर भारी हिसाब किताब करत हस? बाबू, कल हमर कंपनी के उद्घाटन हे, मैं उद्घाटन में अकेला जाहूँ तोला अच्छा लगही गा? वाह, मोला का होय रे, मैं कइसे नइ जाहूँ? होय नहीं हे गा, लेकिन होने वाला हे। ते तो जानथस मैं 4-5 दिन ला बरस नहीं करंव, अइसने फनी फनी बात करबे ना, मैं 2-4 मिनट अउ हाँस दूँ, अउ मोर मुख बदबू म ना ते डायरेक्ट स्वर्ग में दाई तीर नहा लेबे, तोला अच्छा लगही? ए रानी, तोर बिना रहा नहीं जाए। हाँ मैं बाजीगर, सबसे अलग, सबसे असली, डिफरेंट कैलिबर। बुरे वक्त में जो चले गए थे मेरा साथ छोड़ के, वादा रहा मेरी जान, मेरी कामयाबी लाएगी तुम्हें वापस मोड़ के। हाय। I love you. अरे, मैं वही हरंव जेला ते प्रपोज करे रहे। लेकिन मैं वो नो हंव जेला ते ठुकराए रहे। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. अउ हाँ, का बोल के ठुकराए रहे ते मोला? औकात। हाय हेलो नहीं, जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहिथंव। हर छत्तीसगढ़िया के दिल में रहिथंव। अउ थोकिन आँखी ला फाड़ के देख मोर जान, आज तोर सूट से सात गुना महंगा मैं शूज पहनथंव। एडिट करके तूने इमेज मेरा मीम बना दिया, मेहनत करके तेरे भाई ने पूरा ड्रीम बना दिया। किस बात का झमेला है, आगे पीछे लौंडियान का मेला है।